धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान भजन कीर्तन अंते तंते नी, है नी? हाँ, मंगल हमर डहर अंते तंते जंगल डहर, अंते तंते गवई। तोला का भई गे लेड़गा, उसने गाबे दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूँ तोर पीठ में, या। तब भुइयां म गिरत हे त नी बनत हो, तेंदू ह। अंते तंते गाय के नी होय। कइसे? जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू म 16 संस्कार होथे, अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। छट्ठी म मउहा मत पी, लइका के संस्कार मत बिगाड़, बर बिहाव मत पी, अउ पी डारे तोर मुँह ल टार, मड़वा घर में मत रह झगरा करे बर। तब मरनी हरनी म नी छोड़े अजरहा मन। काकरो दई ददा मरे हे, लोट मंद पिए, अउ पी डारे हे त चुपे नी रतिस गा, त माटी दे बर गड्ढा कोड़त तेकर दिमाग खराब कर दी। इतना म कैसा हम आए गाँव कोड़ो, पहिली उला पाट रे, त ओला पाटबो के भलाई। वो जियत जियत मर गयो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो नशा से मुक्ति पाना है। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना है। तब तो नहाइन खोराइन, अउ पर्रा में शंकर जी ल बइठार दिन, चद्दर ल तोप दिन गा। ढेड़हिन सुवासिन मन कथे, "आव न या नचाबो।" "उं, उं," कथे, "तोर बबा सकबे, बुलडोजर असन हे ते।" छे सात झन झुलना झुलाथे। तोला झुलना झूले ला, तोला झुलना झूले नइ आवय री, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। धीरे धीरे तेहा झुलना ला झूल, धीरे धीरे। अइसे करके, अइसे कोचक दे बाबू किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। से लौठी धराए रथे नी। शिव जी सिंगार पसंद नहीं है दादा। हाँ, अउ भभूत ल चुपरी, अउ भभूत ल चुपर के बागंबर बड़े जान पहिरे हे, अउ में बड़े जान सांप ल लपेट दिस, पूछी ल कोचक दिस, मुड़ी टंगाए, खुले झन दोकहा कहात हो। सांप के बेल्ट बना हे वो, घुटवा म सांप, गला म सांप, है नी, दूध के चंदा, जटा म गंगा, अउ मउर बनाई ते का के, जटा मुकुट अहि मउर संवारा। सांप के मउर, एक ठन अंधरा सांप होथे, मेड़ पास छोले ल जाबे, तब वो निकलथे, सोन चांदी ल जादा चमकथे वो। अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, त अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन, राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में, हाँ देम। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ देम हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो अइसे वाला मउर बांधना, अइसे। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जान। अइसे वाला मउर अइसे, हाँ? पहिली गाना, अब के गाना म अब्बड़ अंतर गा। पहिली गाना में तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। हाँ, अउ आजकल ते बोले सकस न सुने सकस। भगा के ले जाओ, ये गाना हे। इही तो सब तमाशा होथे, अउ का हे, सब भागत उड़त हे। जइसे सुनबे तइसे मन बदलही। हाँ, एक ठन अउ गाना चलत हे अभी, फूलमती तोल कइसे लागथे, अब ठंडा म जा लागत दोकहा, कइसे लागे? अरे साल ओढ़े हे, स्वेटर पहिरे हे, त अतका मोला जनरल नॉलेज नहीं होही गा? अउ पूछथे ओला, फूलमती तोल कइसे जा लागत हे ओला, तमाशा मत कर दे। फूलमती तोल कइसे लागत, ठंडा लागत हे बिचारी ला, त तो साल स्वेटर ओढ़े हे। कइसे? एक ठन अउ गाना चलत हे अभी, घड़ी के कांटा हा टिक टिक, त टक टक करही। पहिली गाना राम बर रहा हे, अब के गाना ह काम बर होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पहिली पति बर घलो गाय ना, ते भगवान ऊपर समर्पण रहय गा, एकरे सेती भगवान जल्दी दया करे। आजकल हमन काम बर गाना गात हन, पहिली गाना हे नी, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही, सबो झन गाव। अउ जे ताली नहीं बजते ते जान डार, एकर घर वाला सन नहीं पटे एकर कहीं। अगल बगल देखो, ये पति के गाना हे। अब जे नारी नी गही नी समझ जे, इंकर सन नी पटत हे यार, ठसत नहीं हे। अगल बगल देखो, अउ जे मन नी बजही तेल खड़े करो, मैं जहूँ उंकर घर मनाए बुझाए बर। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। नी बजही तेल देखो अगल बगल ला कहा। अउ बतइहा ए धार, हमर धार। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज तैयारी करे लग गे। सांप के मउर बांधे हे ददा, ओतकी जुवार देवता मन सब आत हे बराती, अपन अपन वाहन सजा के बरात पहुंचे। जगह म आत हे बरात जाबो शिव जी के कहिके। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, राम हो सिया रामा। भजो साहेब बंदगी राम हो। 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 भजो साहेब बंदगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी राख ल चुपरे लग गे। शिव जी सिंगार पसंद नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल के सब दूल्हा मन ला देखबे ना, वो 17 घाव शेविंग करवाही हो। बराती लेगे रथे, अउ ऊंचे अउ रोकबे तब बरघाही कही। कइसे? शिव जी भभूत चुपरे हे, देवता मन आके देखिन कथे या, हमन अतक सुंदर पहिरे हन यार, अउ जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सहिन दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अतक सुंदर पहिरे हन, ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी ल कथे, देख न महाराज, जेकर बरात जाबो कथन ते जकहा बूता सहिन दिखत हे। विष्णु जी देखिस कथे, ओ जकहा बूता हे ना, छोड़ो, तुमन बने पहिरे होते, अलग रहो जी कहि दिस। अउ अलग रहो कहि तेल शंकर जी सुंदरी। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता अन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो कि हमन लइक ला हम बलाबो। तब तो ओ भृंगी नाम के बाजा टेड़े लग गे। जतका भूत परेत हे, सब ले नेवता मिल गे ददा। अजी कऊ मुखहीन विपुल मुख काहू, राम हो सिया रामा। कऊ मुखहीन विपुल मुख काहू, राम हो सिया रामा। विपुल नयन कहु बहुपद बाहु, राम हो सिया रामा। विपुल नयन कहु बहुपद बाहु, राम हो सिया रामा। जतका भूत परेत हे, ते मन ला नेवता दे लग गे। काकरो मुहूं नइ हे, काकरो मुहूंच मुहूं, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगुर टेटकू, ते कोनो मोट डांड़, काकरो मुहूं आघू डहर, त काकरो मुहूं पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही वा। अउ भूत मन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाना हे," कहिके तैयार होए लग गे ददा ओमन। "चलो शिव जी के बरात जाबो।" अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी के तबला के काठा धरे हे ओमन। मइनसे मुड़ी के टड़नांग टिड़िनिंग अलग स्वर के, अलग-अलग स्वर के मइनसे खोपड़ी के ओमन तबला के काठा बनाए। टड़नांग टिड़िनिंग, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा ठेस। फूट जाही त अउ नान लेबो उनके। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले, एकर चिकारा, चें-कों रे-कों रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो तिहिंचे कोड़बो, सब गांव तो मसान गड्ढा हे," किहिस वा। चलो, तब तो भूत परेत मन पहुंचे लग गे ददा। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नदिया बइला बजावत हावे ना, मिर्गा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माल ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माल ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। चले लग गे भूत मन, आके देखिन भूत मन कहे लग गे शिव जी ल, "भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव," ते ह किहिस वा। प्रेतराज शंकर जी भूत परेत के राजा हे। कहे लग गे, "चलो।" ओतका ल देख डारिस विष्णु जी गा। विष्णु जी कथे, "यहू मन जाही जी बरात, अउ ये मन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भूत मन ला देख के विष्णु जी कहे लगे, "यहू मन जाही जी बरात?" कथे, "हव महाराज, अब बलाए थे।" "अरे ये मन जाही त तुंहर तहलका मच जाही।" कइसे? कहाँ कुहाँ कथे काकर मान सम्मान करी? एक काम कर नारद, कथे, "काय महाराज?" "शिव जी ल जा अउ कहि देबे, भले नेवता म नेवत डारे हे त नेवत डारे, लेकिन बरात एमन नइ लेगन कहि कहाथे कबे, जा।" नारद दोनों डहर के सटका हे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद जी पहुंच गे शिव जी करा, "हर हर महादेव।" "आओ, आओ नारद, आओ, कइसे आत हो?" कथे, "एक निवेदन हे महाराज, विष्णु जी भेजे हे मोला।" "कइसे?" "भले भूत परेत मन ला नेवता बला के नान डारे हस, बला डारे हस, लेकिन बरात एमन ला नइ लेगन कहाथे गा," किहिस गा। शंकर जी कथे, "अरे, तुमन जइसे नेवता म आए हो, तइसे यहू मन नेवता म आए। अतिथि देवता के बरोबर हे। अउ एमन ला मैं बला डारे हंव, अब बरात नइ जाय कथस, तब कइसे बनही?" उसने विष्णु जी का आडर हे महाराज, एमन ला नइ लेगन कहाथे, देवता मन जाबो कहाथे बरात। भूत परेत मन रोए लग गे, "मालिक, जब हमन ला लेगनाच नइ रहिस ते काबर बलाय, हमन मसानते गड्ढा म सुते रहते। इहाँ बरात जाबो कहिके हमन वहाँ बाजा रूंजी सरी धर के आ गेन, अउ इहाँ आथन ते हमन ला देख के हमर तिरस्कार होथे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, शिव जी कथे, "ए नारद, कइसे? जइसे देवता मन सम्मानी हे, तइसने मोर बर यहू मन सम्मानी हे भई। कइसे? अब बरात जाहूं, त ये मन ला साथ में लेगहूं।" कथे, "विष्णु जी उसने कहे, महाराज, नइ लेगन कहे।" "त एक काम कर ना यार।" "कइसे?" "ए शादीच ला कैंसल कर दे, तमाशा खतम कर। शादीच ला कैंसल कर दे, अउ दूल्हाच नइ जाही बरात, तब ये मन काला जाही, अउ देवता काला जाही, खतम कर तमाशा ला। जब मतभेद हे, तब शादी करे से का मतलब हे? एक तो मैं शादी नइ करों कहत रहेंव, अउ तुही मन धर बांध के कर्जा करके, वहाँ खर्चा करके शादी बर तैयार करेव। अब मैं नेवतहा नेवते हंव, तेला नइ लेगों कथो, तेकर ले मैं नइ जांव बरात, शादी ल कैंसिल कर। वो दुल्ही अब्बड़ सुंदर होही, त ओकर ले सुंदर छोकरा खोज डारहूं, जाव। देवता मन हाथ जोड़िन गा, ए बबा, ये बनत काम ह बिगड़त हे यार, ये नी जाही त शादी नी होय, शादी नी होय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, वो नी मरही त हमन ला दुचरही। कइसे करबो? फेर आगे नारद ह, कइसे? वो तो शादी ल कैंसिल कर दो कथे गा। कोन ह जी? शंकर जी ह। का बात? वो तो जहूं ते उंकरेच मन सन जहूं कथे बराती। अइसे कि शिव जी से शादी ल कैंसिल कर दो कहाथे। विष्णु जी ल कथे देवता मन, कइसनो करके बना महाराज, नित मार के मारे हमर फोकला छांट दिही। हे नी, ओकरे शादी होही, ओकरे लइका ही ते ओला मारही, ओकर मरइया च नहीं ही त हमन ला मारही वो। विष्णु जी कथे, ले ठीक हे, वहू मन जही, लेकिन हमन देवता मन अघवा के जाबो, हमन अघवा के जाबो, ओमन पाछू आही कहिके बता देबे जा शंकर जी ला। फेर आगे नारद हा, हर हर महादेव, भूत मन देखे, ए फेर आगे यार, ए लिट्टी वाला हा, ए आथे अउ काम ला बिगाड़थे। फेर काबर आए, सुनो त रे कहात भूत परेत मन। फेर नारद अइस, हर हर महादेव, कइसे आगे जी? लेगबो कहाथे महाराज कि भूत मन के जीव सांस आगे, हाँ। लेगबो कहात, कहात बइहा कहात भूत मन, लेगबो कहाथे बराती, लेकिन, लेकिन किहिस तहन फेर सट ले होगे गा। कइसे लेकिन कथस नारद? नहीं, देवता मन अघवा के जाबो कहाथे, ए मन ह पाछू आहू, त मतभेद तो होइच गे का? एके संघरा जाबो कती ते बात अलग हे। देवता मन अघवा के जाबो, अब ये भूत परेत मन पाछू म रही। शिव जी समझ गे, तेकर ले एक काम करो नारद, कइसे? तुमन जम्मो देवता मन अघवा के जाहू, अउ उहाँ रसगुल्ला खात रहू, जाओ। अउ ते ह कथे, मैं इंकरे मन सन आहूं किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। मैं इंकरे मन सन आहूं, अइसे कहि दिस गा, नारद फेर जाग कथे। वो तो गड़बड़ होथे गा, कइसे? वो तो देवता मन अघवा जाहू, उहाँ नाश्ता करत रहू कथे। अउ शंकर जी ह कथे, मैं तो उंकरे मन सन आहूं कथे। अरे काकरो सन होय जही तो, तब बरात कामे जही शंकर जी ह। कथे नादिया बइला म, त वो तो रेंगत ले पोहा जही बइहा। ए नारद, एक काम कर, कइसे? ते जा ना, शंकर जी ल कबे कइसे, मोर गड़ूर में बइठी। अब मोर गड़ूर में बइठी त वो भूत मन सन थोरे रही, वो तो गड़ूर उड़ही। अउ अघवा के दूल्हा चल दिही। अइसे कहिके दिमाग लगा हे विष्णु। नारद जी ल फेर भेजिस, जा बता देबे उसने, मोर गड़ूर में बइठी कहे। फेर आगे नारद हा, फेर आगे जी। कथे नहीं, अउ संदेश भेजे हे महाराज, कइसे? अब ते दूल्हा बनबे गा। अब दूल्हा बनबे ता कइसे? गड़ूर में बइठबे। काकर? विष्णु जी गड़ूर में, दूल्हा ते हा। अउ वो सब देवता बरात जात त गड़ूर में बइठ के जाबे। नंदी रोए लग गे गा। आन दिन हमर ऊपर चढ़त रहे, अब आज बरात जाए बर दूसरा किराए करत हे, अइसे कहिके नंदी रोत रहा, तेला शंकर जी कथे, चुप रह, मैं कहे हंव का जाहूं कहिके, वो मन प्रस्ताव राखे, चुपे त रहे रहा। नंदी फेर आंसू ल पोंछ डारिस गा, चुप रहे रहा, चुप हो गे। का कहे नारद? कथे, गड़ूर में बइठ के जाबे महाराज। तुमन कइसे गोठियाथो जी देवता मन? गड़ूर अउ सांप के पट्ठे। हैं? अब मोर कर सांप डेड़ू वाला में हे। हाथ घुटवा म सांप, गला म सांप, घुटवा म सांप। ये बागंबर कसा हे ते सांप में कसा हे। अउ गड़ूर रही ते सांप भाग जाही त बागंबर ल ते संभालबे। तमाशा गोठियाथस। कइसे? ये बागंबर में कहीं किलिप फिलिप वहाँ नाड़ा वाड़ा थोड़े लगे हे ददा, वो सांप में बंधा हे। अब वो गड़ूर रही त सांप अपन प्राण ला देखही धुन मोर बागंबर ला देखही, बता कइसे? नी जमे, वो गड़ूर में तुमन बइठो जाओ। त ते कामे जाबे कथे, हम नांदिया बइला म जाबो जी की। वो आधा सांस लेत रहे ते पूरा सांस ले लगी नंदी। हाँ, जम गे ददा कही। त गा, ओतका दिन ले नंदी सेवा करे हे, अउ असली के दिन में वो नी बइठी तब गड़बड़ नी होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, मैं नंदीच में जहूं भइया, वो गड़ूर वड़ूर में अपन अपन वाहन में तुमन जाओ बरात। ए दे। अब देवता मन तैयार होए लगे ओती, एती भूत परेत मन ल जोशिया गे गा। ये देवता हमन ल कमजोर समझथे रे। अच्छा बाजा बजा रहूं कर बाजा दम दब जाए कहात। हाँ, ये मन मृदंग वाला हे। त गा, तना ना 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 ना। मृदंग बजाथे मन, देवता धामी मन, हाँ, घितिन्ना ना, घितिन्ना कहाथे मन। अब ये तो हाड़ा वाला हे, कहाँ के ना घितिन्ना? इंकर शुरू होइस बाजा, उंकर बाजा ल दबाव रे। हे नी, टेंशन नी होगे गा? देवता अउ भूत में, उहीच मन बने बजाथन कथे, हमू मन बजाबोन की। त गा। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो। भूत मन बजात हे त तहू मन ह नी बजाव, मइनसे मन ह। शंकर जी के बरात जाना हे, सब ल बजाना हे, ताली बजात हे, है नी? हाथ ऊपर कथू, वो सेल्फी ले हो ते मन। उहाँ खोली म जाल कइसे जाने हो? भुला जाही कई झन कबे। ये कंप्यूटर हे, मैं देखथों तेल नी भुला मैं। सब ल ताली बजाना हे जोरदार। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। ताड़ानांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, टेंकू, रेंक, रेंक कही। अउ रेतिन हाड़ल गा, एमन बजात रहे देवता मन। ता धिन इन्ना, ना धिन, कहाँ ता धिन इन्ना हो? वो तो रेते वाला ए। भोला के बराती हो, ताड़ानांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, चेंकू, रेंक, वो जोर से ठेसे अउ फूट जाही त अउ नान लेबो कही, है नी? अउ मिर्दंग फूट जाही त, वो तो 3 दिन बिना नी छवाए। अउ ये हाड़ा उद्दे फूटही, उद्दे नानबो, है नी? बाजा ल दबा दिन गा, देवता मन कथे, वो तो नी चलत भइया हमार। त गा, उहाँ बड़े-बड़े संगीतकार रहय, तिकर मन के बाजा नी चलिस ददा। उहाँ तो भोला के बराती हो, टाड़नांग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, तीन-चार घांव ठेंस दे जा। ओला ताल से का मतलब हे, बिगड़े त बने। है नी, अनुराग मत बिगड़े बबा, राग भले बिगड़ जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये भूत परेत मन ला राग से मतलब नहीं हे ना, वो मन ला भगवान के अनुराग से मतलब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोला स्वर वर से कोई मतलब नहीं हे, ना स्वर हे, ना सरगम हे, ना लय ना तराना हे, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना है। स्वर हे, ना सरगम हे, ना लय ना तराना है, भगवान में दो फूल चढ़ाना है, हनुमान तुम्हारे चरणों में। स्वर बने त मत बने, गाना सबो ल चाहिए, है नी? ना स्वर है, ना सरगम है, ना लय ना तराना है, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना है। महाराज, हमन ल गाय वाय ल नी आय, लेकिन तोर बरात में आ गे हन कहिके भूत मन। हव, भोला के बराती हो, टड़नंग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेंको रे, शुरू करिन गा। त जेमे अनुराग रथे नी, वो संगीत कभी बिगड़े नी। हाँ, वो मन शुरू करत हे, हमन संगीत वाला अन कहिके, धितिन ना, ना, धितिन, कहाँ का ना धितिन ना? नहीं चलने वाला। अरे अनुराग कर, राग के कोई महत्व नहीं है ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कर समर्पण भाव हे, ओकर ले बड़े अउ भाव नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। जतका गलती हे ते सब ला क्षमा कर दे महाराज, मैं तोर शरण में कहबे तेकर ले बड़े अउ तपस्या नहीं हे दाई ददा। हाँ, इही सबले बड़े तपस्या हे शरणागति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भूत मन शरणागति होगे, देवता मन, हमन देवता अन कहात, अउ भूत मन तिही बलाय हस महाराज, त हमन आए हन दीन भाव, अउ दीन भाव ला शंकर जी चाहे कोई भी देवता हो जल्दी स्वीकार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे बराती आघू में देवता मन, अउ नांदिया बइला सजिस नहीं, त शिव जी निकलिस गा दूल्हा बने रहते। अब बइठिस शिव जी ह, त आन दिन आघू डहर मुंह करके बइठे, नंदी के मुंह डहर। आज दूल्हा बने त कति बइठ गे, नंदी के पूछी डहर मुंह करके बइठ गे, उल्टा। नारद जी आके देखथे, आन दिन तो एतू मुंह करके बइठत गा, अइसे कइसे बइठत हस आज? शिव जी कहे लगे, देख नारद, आन दिन बइठों त संसार ल देखे बर जाओं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आन दिन बइठों ना नंदी में, त नंदी मुंह रहय ती डहर बइठों, त संसार ल देखे बर जाओं। आज ससुरार जात हूँ, त ससुरार ल नहीं देखों, हम हमर घर दुआर ल देखत जाबो किहिस ओ। शिव जी संदेश देत हे, अरे शादी होत हो ना लड़का मन, त वो लड़की पक्ष कतको हव धनवान रहय, कतको अमीर रहय, ओकर अइनी चीज बस में तोला लालच नहीं होना चाहिए। ते अपन घर दुआर में ध्यान दे। शिव जी के संदेश उल्टा बइठे कारण हे। शिव जी अइसे उल्टा बइठे ते काबर? आन दिन संसार ल घूमे बर जाओं त नंदी के आघू डहर मुंह करके बइठों। आज ससुराल ल देखे बर जात, त ससुराल ल नइ देखों, मैं अपन घर द्वार ल देखहूँ। हे नी, हम अपन घर द्वार ल देखत जाबो। ओ मन हमला देखे जी, हम ह नइ देखन ससुराल ल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी बइठे हे अउ चले लग गे ददा। अब देवता मन पहुंचिन उहां बराती, त आघू म देवता मन रहय। गांव के मन स्वागत कर, "वाह रे दूल्हा बड़ सुंदर हे रे," कहात। आघू म इंद्र रहय। हे नी, इंद्र, अउ इंद्र ल देखिन गांव के मन, "आगे गा, जोरदार हे बहिनी दूल्हा हा।" पांव परिस इंद्र के, "प्रणाम महाराज," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "सोच समझ के बात करो।" "त तिही दूल्हा अस का गा?" कथे, "नी हों।" "त कोन आ?" "दूल्हा के नौकर हों," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं दूल्हा नी हों, दूल्हा के नौकर हों।" गांव के मन कथे, "ए बास रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही?" ओमन अनुमान लगात हे, दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही ददा। फेर आगे बढ़िन, त बीच में विष्णु जी, हाँ, चतुर्भुज, गोरा नारा, ओला देखिन, "बस इच होही यार दूल्हा का।" दूल्हा ला देखे नहीं, विष्णु जी ल पांव परिन, "प्रणाम महाराज," कथे, "खुश रह।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "नी हों।" "त ते कोन अस?" कथे, "दूल्हा के दोस्त आंव," किहिस ओ। गांव के मन कथे, "दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही?" फेर आगे बढ़िन, फेर आगे बढ़िन, त वो चरमुड़िया ब्रह्मा जी रहय गा, दाढ़ी माढ़ी सब पाक गे हे, वेद पुराण धर के वो खड़े हे, ओला पांव परिन। गांव के मन सोचथे, "आघू म रेहेंव किहिस ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त आंव किहिस हे, अउ ये कोन हे?" पांव परिन, "ते कोन अस बबा?" किहिस गा। "काकर?" "दूल्हा के।" ब्रह्मा फंस गे। इंद्र ह ओकर नौकर हों कहि दिस, वो बुचक गे। हैं? विष्णु जी ओकर दोस्त आंव कहि दिस, वो बुचक गे। अब मैं दोस्त आंव कहूं त मोर दाढ़ी पाक गे हे, नी फबे, कइसे करों? ब्रह्मा कथे, "मैं दूल्हा के ददा हों," कहि दिस गा। अही नी, "मैं दूल्हा के ददा हों," अइसे किहिस गा। गांव के मन कथे, "वाह रे, दूल्हा के ददा, त ये वेद पुराण ल काबर धरे हस?" अइसे किहिस। "अरे मैं पंडिती घलो करथों ना।" "कइसे?" "अब मोर ले बड़े पंडित कोई नहीं हे, त साखोचार ल हमें पढ़बो जी, काबर दूसरा ल पइसा कौड़ी देबो?" हम कहा। गांव के मन खुश हो गे, "भगवान रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर फादर अतक सुंदर, ओकर डैडी फादर गा, कइसे अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर हो।" हाँ, आवत हे तोर बड़े बबा, तेला देखबे हो। हे नी, एमन अनुमान लगात हे देवता मन ला देख के, लेकिन वो तो विपरीत हे ददा, देवता मन ला विपरीत हे वो दूल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मन पहुंचिन गा, भोला के बराती हो, टड़नांग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेको रे। कते डहर हे दूल्हा, ओ डहर बाजत हे, ओ डहर आत होही कि। जाके देखिन, जे देखे, ते पल्ला भागे गा। भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहत, "दिन मान कपाट देबे, जे जियत रही तो बरात ल परघही हो," कहत। त लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहा। "अरे आ ना रे," कथे, "नी आन वो, हमर गांव के मन नी बांचन तइसे लागथे अब।" वो तो जमराज आहे केहे बरोबर। घरो घर कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिलिन, न कोनो शरबत पियइया मिलिन गा। देवता मन कथे, "एकरे सेती हमन ल नी लानन केहेन जी।" ओतका जुवार ले पूछत रहिन, "कते दूल्हा हे, कते दूल्हा हे?" इंकर मन के आय ले त हमन ल कुकुर नी पूछत हे अब। नारद जी ल कथे, "कोई तो उपाय बना दे महाराज।" नारद कथे, "ले ठीक हे भाई, मैं जात हूँ।" हिमांचल कर पहुंच गे नारद। हिमांचल कथे, "काय महाराज?" "अरे देवों देव महादेव दूल्हा बन के आय, देवता मन सब अतिथि, त स्वागत नी करो जी?" कथे, "अइसने बरात म आनी का, काकरो प्राण छूट जाय के लई।" "अरे कोनो ल लाने, वो देवता हे, चलो स्वागत करो।" का करे डरे बले, शरबत पियइया अउ दरी जेठइया मन गिन। दरी ल जेठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत हे? एक झन तो वो इच्छा म झूलत रहा। "आना," कथे, "नहीं दंदियात हे, बने लागत हे।" वो तो सावन के महीना हे ददा। शरबत पानी दिन, देवता मन ल देखे देखे ल भाय गा। अउ सबो झन पीन, उहां ल भूत मन डहर गिन। त जेकर मुहूं नइ हे ते आघू म बइठे हे, ओकर मुहूंच नइ हे। अउ मुहूं नइ हे ते कऊ मुंह कहिन, विपुल मुंह का हो? भाई मुहूं नइ हे, अउ आघू म बइठे हे, "लीजिए शरबत," मुहूं नइ हे ते पीही। त वो पार बइठे रहा, तेकर सजरा जल मुंह, वो दू गिलास ल धरिस गा। घुसिया गे वो शरबत वाला, "ते कइसे दू गिलास? तोर आंखी फूट गे, एकर मुंह नइ हे, नइ देखत हस? एकर बांटा ल कोन पीही?" "हम पियेंगे जी," किहिस। दू गिलास पी दिस ददा, वो पार अउ बढ़ही त ठुठोरा हे। अब जे ज्यादा हाथ वाला, वहू दू गिलास धरिस, घुसिया गे वो शरबत वाला, "तुमन कइसे दू दू गिलास?" "तेला नइ देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पीहूं।" फेर आगे बढ़ही। त एक झन के मुंहू पाछू डहर, हाथ हा आघू डहर, मुंहू पाछू डहर। सरबत वाला आइस, "लीजिए सरबत," कथे, मुंहू तो ये डहर हे, पाछू डहर। वो पार गिस, "लीजिए सरबत," कथे, "वो पार जा ना।" त मुंहू तेती, हाथ ह तोती दोकहा, त कइसे पीबे? अइसे धरेंगे, डहर लेगेंगे खींचो। एक हाँसी एक मरान, उहाँ ल जेवनासा म बइठार दीन गा, देवता मन बने फइन, हइ नी? अउ मुंहू नइ हे ते आघू म बइठे। पानी नी पीते, भात ल खाही वो। अब पतरी वाला आइस पतरी पोरसे बर, वो मुंहू नइ हे त काबर बइठिस गा? तोला जबरदस्ती बइठारे हे दूसरा मन। मैं ह त नी खांव भइया, ते बइठ ना, तोला का करना हे? नी खाबे, झोंकाबे, हमला देबे यार। अइसे कही। बराती मन उसने चे, मोर पेट अच्छा नी लागत यार, ते बइठ ना, तोला का करना हे? झन खाबे, झोंकाबे, एती पार्सल करबे, अउ का? उसने बूता हे, ओला उसने बइठारे, अउ आइस गा पतरी वाला। पतरी पोरसे बर आइस ते देखथे त मुंहू नइ हे, ये पानी नी पिए त भात ल काला खाही ददा, ओला पतरीच नी दिस। वो पार गिस ते सजरा जल मुंहू जगह जगह, ओला एक ठन पतरी दिस, वो मुंहू वाला कथे, "ओए, सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला? कथे, "हव।" अब ये मन ला इहां बांचही त लेगबे ओती की। अउ सब पतरी ल जठइस ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। 7-7 हाथ के लंबा चौड़ा पतरी। वो पुरसइया मन आइन ते मन कथे, "ए भात खाही धुन सुतही दई का?" 7-7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे गा। त उसने मुंहू हे जगह जगह। अब पुरसइया आइस गा, एक घांव पोरसिस, हइ नी, एक घांव पोरसिस त मुंहू ल अंते कर दिस वो। सब ल उलद डारिस त बस कहत, नइ हे त अउ काला उलदही वो। अउ दार बर गिस, दार नानिस, दार ल उलद के गिस हे, साग के नानत ले दार सन रफा दफा। पतरी म भात नइ, साग वाला आइस ते कथे, "भात नान," कहाथे वो। भात नानिस, साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, ये पार अउ बइठे रहय ते मन सब भोकवाय। ये तो खाथे गा, ये मन सब देखथे। ओकर बाद ओ मन खाइन। शिव जी ल जेवनासा म बइठारिन, शिव जी कथे, ढेड़हिन सुवासिन मन ल, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे महाराज।" शिव जी कहे लगे, "मैं बरी वरी नी खांव," किहिस। तब मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। खांव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। सुना, शिव जी ल जेवनासा करवाइन, बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत तब बरी ल बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जथे हो। अम्मट बरी ल थोरे खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जेवनासा पाइस ओकर बाद मैना माता दूल्हा के स्वागत करे बर आरती धर के निकले लग गे गा। एक डहर, हाँ, सखी एती सखी, सात सखी, अउ आरती धर के निकलिस। शिव जी घलोक ओती ल आत हे, गन मन साथ में, सांप डेढ़ो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे गेट में आइस, ओतकी जुवार अंधियार होगे, ये आरती बंदना धरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, अंधियार होथे, वो सांप ल कहाथे, वो जटा म हे तेला, वो सांप ल कहे लगे, "रे, ए सर्प," कथे, "काय महाराज?" "अरे अंधियार होथे, मनी ल उलद, अउ वइसे अंजोर देखा," किहिस गा। वो माता मन आत हे, तीन मैना माता मन, ये सांप सर्र के उठ गे ददा, अउ मनी ल उगलिस, अउ अइसे अइसे कर दिस। वो सांप ल देखिन ते कहाँ पूजा, थारी मारी पटका गे, पल्ला भाग गे ओमन। लोटा एती फेंका गे, आरती एती फेंका हे, गुलाल बंदन फेंका गे। नारद कथे, "बस, अब शादी कैंसिल हे भइया।" कइसे? वो तो दूल्हा के अपमान होगे यार। ले देख, ओला दूल्हा बना के लाने रहेन, वो तो दूल्हा के, दुल्हिन के दईच अपमान कर दिस, भई के शादी नइ होय। विष्णु जी कथे, शिव जी में पावर हे अमंगल ल मंगल बनाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन अमंगल समझत हो ना? अरे शिव जी में पावर हे, अमंगल ल मंगल बना दिही, जा किहिस। नारद पहुंच गे अउ शिव जी ल कथे, "ओ हो हो, बड़ा अपमान होगे महाराज आपके, आपके स्वागत नइ करिस।" शिव जी कथे, "कइसे स्वागत नइ करे? ये तो जोरदार स्वागत करे हे जी हमर मैना माता ह।" कइसे? लोटा के पानी हाथ फेंका हे, हैं? दिया एती फेंका गे, गुलाल बंदन एकर फेंका गे, अउ कइसे स्वागत करही कथस महाराज? कहे लग गे, मैना माता एक लोटा पानी धर के आत रहिसे, अउ खड़े होइस, मोला देखिस, मोर जटा में तो पूरा समुद्र भरे हे, ये तो गंगा भरे हे, हैं? अब एक लोटा पानी में का ओकर अपमान करहूं कहिके लोटा ल फेंक दिस ओ। अरे जेकर जटच में गंगा के निवास हे, त एक लोटा पानी में का ओकर चरण ल धोहूं कहिके मैना माता उही समझ के वो लोटा ल फेंक दिस। नारद सुकुरदुम होगे गा। ये बबा एकर अपमान होथे तेला सम्मान समझत हे। त चंदन ल कइसे नी लगइस महाराज? त मोर माथा ल नी देखत हस जी, वहा दे। रटपटहा चंदन लगे हे तेला। इदतकी एकर नानचन चंदन ल लगा के का करही? वो चंदन ल देखिस ते, ये तो बड़े जान चंदन लगे हे कहिके चंदन ल फेंक दिस। हाँ, अउ आरती ल काबर नी उतारिस वो दिया ल? त ए दूज के चंदन नी देखत हस? इदतकी बर तेल के राहत ले जलही अउ बुझही तेला का आरती करही? एमे तेल लागे न बाती, वो तो चमकते रथे। है कि नी? एकर सेती ये चंदन ल देख के मोर आरती नी करिस। नारद किहिस नहीं। नारद कथे, एकरे सेती तोला अमंगलहारी कथे महाराज। तब मंगला भवना।